नहा गा तार के। मैं समझ गया मामा। हैं। ते चल मोर साथ घर, ओकर बाद देखो हत्यारा के ती का हसरा करत ले चल भांचा। लेकिन मामा, ऐ? बाबूजी ला? अरे हाँ यार, ये बहना। काय गा? ये गुड़िया। हाँ मामा जी। ये भांटो रेंगात लहू ना। क्यों, चल पाएगा मामा जी? नहीं चल पाएगा तो कहीं कुछ हम जोर देना। चलिए ठीक है, हम लोग व्यवस्था करके ले आएंगे। का व्यवस्था करबे? ऑटो से ले आएंगे। अउ पैसा? पैसा है, आप फिक्र मत करो। हाँ, पैसा रहय अगर मत रहय, ये दे बैग तो रहय, भले वो खाली पड़े रहय वो हा। ले चला भांचा या। आया, आया। ये। भांचा। घर तो पहुंच गए मामा। हाँ। लेकिन वो हत्यारा, वो कायर, वो तो मोर बड़े भैया होथे मामा। वो कायर ला आवाज लगाओ ते लगाओ कैसे मामा? ये भांचा। हाँ मामा। तोरे जैसे महाभारत में कुरुक्षेत्र के मैदान में अर्जुन किहिस कोन ला? भगवान कृष्ण ला। कन्हैया, मैं कैसे धनुष उठाऊं कन्हैया? ये भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, देख तो कन्हैया, ते पूरा मोर परिवार बैठे हे, मैं धनुष नहीं उठा सकों कन्हैया। वही समय भगवान कृष्ण हंस के बोलथे, अर्जुन, जेला ते मोर ए कहाथस अर्जुन, वो तोर नोहे। वो दिन ला याद कर अर्जुन, जब भरे समाज में द्रौपदी ला खींच के लइस, त तोर परिवार कहाँ रहिस जी? जेला ते आज मोर ए कथस। ये मौका हे अर्जुन, अरे उठा धनुष अउ छोड़ बान। भगवान कृष्ण के कहना ला मानिस अर्जुन हा। रट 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 छोड़िस बान। कौरव के करिस नाश, पांडव हा करिस राज। भगवान कृष्ण बरोबर तोरो ममा छोटू लाल कहाथों भांचा। हाँ मामा। अरे मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, राज करके। हाँ मामा। हैं। अब देखो हत्यारा के ती का हसरा करत हों तेला। दाजी। अरे हेमंत, बाहर निकल। निकल बाहर। अरे जैसे छुप के बैठे हस रे हत्यारा, बाहर निकल। बाहर निकल। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस आ गे। मामा। वही दे। ए जीतूलाल। वही दावत हे। हाँ, मोर गले से लग जा मोर भाई। मोर नजर के सामने से दूर हट जा रे हत्यारा। ते कैसे बहके बहके जैसे बात करत हस मोर भाई? मैं बहके बहके जैसे बात नहीं करों रे कायर, मैं ठीक बात करत हूँ। अरे मैं तो भारत अउ पाकिस्तान के युद्ध में गे रहेंव, लेकिन मोला का मालूम कि मोर खुद के घर में एक आतंकवादी छुपे हे। ऐसे का बिगाड़े रहिस बाबूजी हा, जे तोर आँखी के इलाज कराइस। आँखी दिखिस, आँखी का दिखिस, घर में झगड़ा मता दे। जब बाबूजी के तबीयत खराब होइस रे कायर, ए घर में एक फूटी कौड़ी नहीं रहिस हे। वो तो मामा भगवान जैसे, जे अपन खुद के जमीन ला 50,000 में बेच के बाबूजी के इलाज करे। जब खून के जरूरत पड़िस रे कायर, मामा अपन खुद के शरीर से तीन तीन बांटा बाबूजी ला खून दिस। ले त काकर मामा इसने फोकटे म खून दिही, बता भला। तब कहीं जाके बाबूजी के आज स्थिति हे, लेकिन ते एक नजर बाबूजी ला देखे नहीं गे। अरे कहाँ जाबे? तोला तो दौलत से प्यार रहिस ना, अउ बाकी किसी से नहीं। यही सोचे रहिस भांचा। हाँ मामा। अरे जीतूलाल देश के खातिर शहीद हो जाही, ते घर के नंबरदार मैं होहूं कहिके सोचे रहिस कुछ और भांचा, होगे कुछ और। मारने वाला से बचाने वाला बढ़ के होथे भांचा। आज काकरो बिगाड़ नहीं करे हस, त देखत हस आज ये दिन ला। मामा, हैं? अगर ये हत्यारा ला बंटवारा लेना रहिस हे, अरे आन देतिस तो लड़ाई ले, ले लेतिस अपन बंटवारा, त एकर तो सैतानी रहिस जी। मामा, हैं? एक कायर के का किया जाए मामा? भांचा। हाँ मामा। एला सिधवा मत जान, ये बड़ा कपटी हे, कपटी। ऊपर में राम राम तरी म कसाई, चीख ले रे मनी राम शक्कर मिठाई। सीधा उंगली में घीव नहीं निकले हो भांचा, उंगली टेढ़ा घुमाबे त घीव निकलथे। अभी तोर बाप पड़े हे सीरियस, यही मौका हे भांचा, एला मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, अरे कम से कम तोर छोटू मामा के नाव ला त लेबे पल्लोखिया। हाँ मामा। हाँ। हाँ। अब देख ए हत्यारा के एती का हसर करत हंव तेला। दाजी। अरे हेमंत, एती आ। लगथे कपटी अइसे नइ माने मामा। का देखत हस भांचा? अरे घिल्लात निकाल, अउ दे भदा भदेला। एती आ रे हत्यारा। मारहा गातर के जांगर ह चलत नइ हे, वह दोनों बेटा के बीच में थथमीर थथमीर करत आथे। तोर जांगर ला संभाल, ले दे कभी उठुल बैठुल करे सीखत हस। मार ले जीतूलाल, जी चाहे मार ले भाई, अउ बुझा ले अपन दौलत की प्यास, ताकि कोई अरमान बाकी मत रहे। वाह जीतूलाल, आज मैं कतना खुश हंव मोर भाई, जे अपन छोटे भाई ह अपन बड़े भैया ला अतना बड़े बहुमूल्य हार पहिनात हे। हे तोर बहुमूल्य हार के कर्जा ला मैं कइसे अदा करहूं मोर भाई? अरे मैं तो सदा सदा के लिए ऋणी हो गेंव रे। लेकिन जीतूलाल, सुन सकथे त मोर एक बात सुन ले मोर भाई। अउ कुछ बांचे हे रे कायर? हाँ जीतूलाल। सफाई मारही भांचा, सफाई। हाँ मामा। अउ का करही हे? दाई, एती आ दाई, दाई, आज मैं तोर सारी वादा ला तोड़ के मोर मरे दाई के मांस ला खा के कहात हंव दाई, हे अपन छोटे बेटा के सिर में हाथ रख के कहा। हे जीतूलाल, अइसे मैं का गलती करे रहेंव मोर भाई, जे तोला नौकरी में भेजेंव? तोर नौकरी में जाए के बाद ए घर में का का षड्यंत्र नइ रचे गिस जीतूलाल? अउ वो सारी षड्यंत्र मैं का सुनत हंव मामा? अधरम मत गोठिया, मारे के नाता दिख दू मुटका चमका देतेंव मैं हा। मार ले मामा, वइसे भी मैं तोर सामने में खड़े हंव। हट, माछी मारे हाथ गंदा हे। काम ला करे हे, यहाँ तक कि दुनिया में मोला दर दर के ठोकर खाए बर छोड़ दिस। भगवान के अइसे कृपा कि एक डूबते एक तिनका के सहारा कथे, मोर आँखी के रोशनी वापस आ गे। मोला अपन छोटे भाई के याद आइस कि कहीं अगर मोर छोटे भाई अगर नौकरी से वापस आ जाही, अउ मोला घर में नइ पाही त भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही। जब ये सोच के घर में आएंव जीतूलाल, तो घर में आए के बाद पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब हे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपया में गिरवी रखे हे। वो 2 लाख रुपया ला मैं अदा करेंव। वो वापसी कागजात वाला भैया कथे कि वापसी कागजात ला मैं काकर नाम से बनाओं कि मैं कहेंव अपन छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे कहेंव। हाँ, तोला अभी विश्वास नइ होत हे ना मोर भाई, तो देख स्टाम्प, ये तोर सामने में हे। हाँ, ये मन ला सब काबर देखथस? ये सब डुप्लीकेट हे। दे, एला चीर के भुर्री में डालहूं, नी तरिया में ठंडा करहूं। आनर बना ला देखत रथे टोनहा गातर के हा। वहां से कहा हूँ सीधा हॉस्पिटल। हॉस्पिटल में आके बाद देखथों का, वहां बाबूजी पड़े रहे बेहोश। ना वहां दाई के पता, ना तो मामा जी के पता। ओतकाच बेर में चाय पिए ल गे रहेंव भांचा। मैं हा चाय पिएंव, अउ तोर दाई हा शायद 5.25 किलो जलेबी लेके झन खाए हे। पैसा ल मिही पटाहूं गा, मिही हा। अरे चल रे भाई, तोला विश्वास नइ हे, गाय के पूछी ल छींद देथों मैं, चला। डॉक्टर से सलाह लेंव, तो डॉक्टर कथे तोर बाबूजी ला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किहिस। मैं अपन शरीर से तीन तीन बाटल खून दे हंव मोर भाई। त मोर तीन तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? मोर तीन तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? हाँ, तोला अभी विश्वास नइ होत हे ना जीतूलाल, तो देख मेडिकल रिपोर्ट, ये तोर सामने में। बस, मोर तीन बाटल खून ला वो दूसरा के म चघा दिस। सबो खून मोर कइत्ता होगे, सबो खून मोर पानी बोक के बोहा गे। हाँ, तोरे जउंवर होय रे डॉक्टर, अंते खून ला तंते के म डाल दिस रोगहा। जीतूलाल, अभी भी दोनों सबूत अगर तोला झूठा लागत हे मोर भाई, ते उठा हंटर, हमर साले अपन भाई के ऊपर। वाह जीतूलाल, मैं तोला का समझे रहेंव मोर भाई? अरे मैं तो तोला भारत भूमि के सच्चा सपूत समझे रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो कपूत निकलेस रे कपूत। मैं तोला लक्ष्मण जानेंव मोर भाई, जे अपन बड़े भैया के खातिर 14 वर्ष के वनवास ला काटे बर अपन नीत अउ नारी ला त्याग दिस। अरे मैं तो तोला भरत जानत रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो दुर्योधन निकलेस रे दुर्योधन। जीतूलाल, का इही दिन बर बाबूजी के चरण छू के कहे रहेस कि बाबूजी, मैं अपन बड़े भैया ल एक बड़े भैया की तरह नहीं, बल्कि एक पिता के समान मानहूँ कहिके। लेकिन आज पिता समान बड़े भैया पर कोड़ा बरसाए के पहले तोर हाथ निकाल। जीतूलाल, तोला दौलत चाहिए ना मोर भाई? ठीक है जीतूलाल। अरे धिक्कार है सत्ता, जेमे प्रेम नाम की चीज नहीं है। अरे धिक्कार है जन परिवार, जेमे शांति नाम की चीज नहीं है। तोला मुबारक हो भाई, तोर परिवार अउ तोर दौलत ला। लक्ष्मी, चल भाई, ए दुनिया म निकल जाबो, कोनो जगह भीख मांग के जी लेबो लक्ष्मी। ए परिवार हमर लायक नहीं है भाई। चल लक्ष्मी। चलो निकलो बाहर। तुही मन पेरा थोर पेरुक हो। इहाँ जाके झगड़ा मतात हो। अउ डबल मत हो, ए घर में बता देथों मैं। तमाशा करे बर आए। चलो भागो इहाँ ले। नहीं, अतना बात ला सुन के मैं चुप नहीं रह सकूं। ए घर में अब मैं जिंदा लाश बन के नहीं रह सकूं। हेमंत, तैं आ जा बेटा, ए घर छोड़ के कहीं मत जा हेमंत। आ जा हेमंत। आ, आ, अउ पाछू पाछू आ जा, झपा जा, चल आ। आ, अउ बद बद करत आत हे। टबक कुरु, का बता, कोचक देव का रे? हेमंत, मैं का जानों बेटा, मोर घर में अइसन अइसन षड्यंत्र रचत हे करके हेमंत। मैं जाने रहतेंव तोला घर ले बेघर नहीं करतेंव बेटा। मैं तोला अपन हाथ से मार के निकालेंव दुनिया में, तोला दर दर के ठोकर खाए बर मजबूर करेंव हेमंत। मगर अब तैं घर छोड़ के कहीं मत जा बेटा। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। हाँ बेटा। अगर मोर घर छोड़े से अगर मोर छोटे भाई ला खुशी मिलत बाबूजी, ते मैं खुशी खुशी ये घर ला छोड़े बर तैयार हूँ बाबूजी। नहीं बेटा, अब के बार कोई घर छोड़ के कहीं चल देबे ना, तो तोर बिना ये तोर बाप जिंदा नहीं रह सके हेमंत। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। हाँ बेटा, यदि ये बूढ़ा बाप ला जिंदा देखना चाहत हस ना हेमंत, तो तोला घर में रहे ल पड़ही बेटा। ले ठीक है बाबूजी। बता दे, बता दे रे दुष्टी। अभी बता दे जीतूलाल ला कि हेमंत कहत हे ते बात सत्य है, ताकि ले विश्वास तो हो जाए। जीतू बेटा, हेमंत कहत हे तो सही बात है। मैं तो मामा के बात में सारी बात मोर गलती ला ध्यान में मत ले। मोर गलती ला ध्यान में मत ले, जीतूलाल। बस कर माँ, बस कर। अउ कतना कहानी सुनाबे मोर महतारी। अरे कई दिन बर तोर बेटा ला जनम दे रेहेस माँ। अरे जनम दे से पहिली अपने बेटा ला गला दाब के मार काबर नी दे? ताकि आज ये तोर बेटा ला ये दिन देखे नी मिलतिस। माँ, अरे मैं तो तोला कौशल्या समझे रहेंव महतारी, मगर तैं, मगर तैं कैकई निकलेस माँ, कैकई। जेन बड़े भैया राम के बनवास चाहे, छोटे बेटा के राज सिंहासन, मगर तोरे राज सिंहासन ये तोर बेटा ला स्वीकार नहीं हे माँ। माँ, अरे तोला तो माँ केहे में भी शर्म लगथे। माँ, तैं मोर नजर के सामने से दूर हट। तैं मोर नजर के सामने से दूर हट। बाबूजी, तैं मोला का अरमान लेके भेजे रहेस बाबूजी? आज वो अरमान ला तोर बेटा पूरा नहीं कर सकिस। अरे मैं पापी हूँ, मैं कलंकित हूँ, मैं हत्या चाहत हंव बाबूजी। मोर जैसे बेटा ला ये दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं है बाबूजी। ये तोर बेटा अपन आप ला मिटा देना चाहत हे, बस मिटा देना चाहत हे बाबूजी। जीतूलाल, अरे ये तैं का करे बर जात हस बेटा? आज तैं मोला ये का दिन दिखाना चाहत हस जीतूलाल? अरे बाप के अर्थी ह बेटा के कंधा में शोभा देथे जीतूलाल। आज जीते जी नौजवान बेटा के अर्थी एक बूढ़ा बाप के कंधा में लादना चाहत हस बेटा। नहीं बाबूजी। अतिक बड़ बोझ मैं देख में जानत हंव बेटा। ये सारी काम तोर अनजाने में होय जीतूलाल, एमे तकलीफ तोला अवश्य होत बेटा, मगर ए समय तैं तोर बड़े भाई के पास जा, ओकर चरण छू के माफी मांग ले, तोर सारी अपराध दूर हो जाही जीतूलाल। नहीं बाबूजी, मैं बड़े भैया कर नहीं जा सकंव बाबूजी। अरे मैं बड़े भैया कर इसे का मुंह दिखाए जाहूं बाबूजी? जेन बड़े भैया ला अपन बाप समान मानहूं कहे रहेंव बाबूजी, आज वो बड़े भैया ऊपर मैं हंटर बरसा परे हंव। अरे हंटर बरसाए से पहले ये हाथ टूट काबर नहीं गिस होही? मैं बड़े भैया कर नहीं जा सकंव बाबूजी। नहीं बेटा, देख जीतूलाल, तैं अपन आप में अइसन मत सोच बेटा, तैं तोर बड़े भाई ला भी नहीं समझे जीतूलाल। ओकर जो आत्मा है वो एक गंगा जल के समान पवित्र है बेटा। लेकिन मैं वो गंदा नाली के कीड़ा हंव बाबूजी, जे पवित्र गंगा ला भी अपवित्र कर देंव। मैं बड़े भैया कर नहीं जा सकंव बाबूजी। नहीं बेटा जीतूलाल, देख बेटा, तैं अभी भी तोर बड़े भाई ला नहीं जानत हस बेटा। तोर बड़े भाई एक साधु के समान है जीतूलाल, ओकर हृदय झांक के नहीं देखे हस बेटा। ओकर जो हृदय है वो एक अथाह समुद्र है जीतूलाल। देख बेटा, बचपन में तैं मोर हर कहना मानत रहे ना बाबूजी, आज एक कहना अउ मान ले, तोर उद्धार हो जाही जीतूलाल। अरे एक बार जाके तो देख बेटा। ठीक है बाबूजी। जा बेटा। भैया, ए भैया। अरे मैं तो तोर सामने खड़े होए के काबिल भी नहीं हंव मोर भाई, लेकिन कथे भैया, तोर आत्मा गंगा जैसे पवित्र है कथे मोर भाई, तोर हृदय अथाह सागर है कथे भैया। भैया, जेन बचपन में मोर मया दुलार देत रहिस मोर भाई, आज भी मया दुलार होही भैया। ते अपन छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। ये तोर छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। भाई ला तो कतको दुश्मन समझे, फिर बखत परथे ता ओही आथे। घलो जिंदगी भर मया लुटाथे, बाप ह संतान पर लुट जाथे। मोर सही बेटा ला हे धिक्कार गा, मोर सही बेटा ला हे धिक्कार गा। काम आथे सुख दुख मा परिवार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। कतको दावा करे भले संसार गा, कतको दावा करे भले संसार गा। काम आथे सुख दुख मा परिवार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। काम आथे सुख दुख मा। परिवार गा। जीतूलाल, तोर जगह मोर पैर में नहीं हे भाई, तोर जगह तो मोर हृदय में हे। पापी अगर अपन पाप के प्रायश्चित करथे जीतूलाल, ओला पापी नहीं कहे जाए। अगर सुबह के भूला अगर शाम के घर में वापस आ जाथे मोर भाई, ओला भूले नहीं कहे जाए। तैं तो मोर हृदय में हमेशा बसे हस, अउ हमेशा बसे रहबे। चल भाई, अंदर चल। रब जो चाहे वही तो। बाबू, मोर से बहुत बड़े गलती होगे। आज के बाद ऐसा दूसर गलती कभू नहीं करबे। वही तो। मोर गलती ले एक बार तो माफ कर दे। बस एक बार तो माफी दे दे। ए अभागी ले तो के झोली फैला के माफी के गुहार लगा दे। मैं तोर चरण ला छू के माफी मांगत हंव। खिलौना है। जी तो चाहथे कि तोर गला दबा के मार देंव रे दुष्टिन, मगर अइसन काम भी तो नहीं कर सकों ना। अउ अइसे भी मरे हुए तेला मार के मैं का हासिल निकालहूं? मगर हाँ, आज तोर मुंह में हेमंत के बाबू, हेमंत के बाबू कहत सुना, कतना आनंद आत हे। ए अंदर आत्मा कतना गदगद होत हे। हमेशा तैं मोला जीतू के बाबू, जीतू के बाबू कहा, ए दिल में सदा शंका लगे रहय। अउ ए बात ला तोला बार बार अवगत भी कराएंव कि भाई देख, काकरो भरौनी म आके अइसे गलत कदम मत उठाबे ना, जेमे हमर ये स्वर्ग जइसे जो घर हे वो नरक न बन जाए। अउ आखिर तैं वही काम करे भाई। अरे अपन सुधार सबसे बड़े सुधार हे। जब स्वयं होके अपन आप में अपन गलती स्वीकार करत हस ना, तो मोर डहर ले माफी हे। मगर यहू म का तोर दोष हे भाई? अरे तो सब हमर करम के भुगतना हे, हमर करम के भुगतना। हम नहीं भोगबो तो कोई दूसर थोड़े भोगही। इही ल कथे कि कर्मन की गति झीनी जाई, पुण्य करत पातक होई जाई। कर्म के गति बड़ा बलवान हे भाई। अरे मोर डहर ले माफी हे, चल अंदर चल। मैं जात हों दीदी, फागुन मान के तोला तीजा लेगे बर आहूं बहिनी, अउ का करे बर रुकहूं? तेकर ले इही नरवा नहाक के अरकट्टा नी पानी जहूं। रुक मामा। अउ काबर रुक कथस गा? एती आ मामा। अउ कतिक दिन ले तुंहर घर रुकहूं भांचा? एती चल मामा। अरे जादा दिन रुकई काकरो घर अच्छा नोहे जी। एती आ बोलेंव ना। अउ काबर मोला बोकरा हलाल करे बर लेगथस भांचा? एती आ मामा। अउ मोला काबर कुकुर गत करे बर लेगथस दादा? अउ काबर खिल्लात कोपरात होवस मोला? ए खेल में तोला बहुत मजा आइस ना मामा? नहीं भांचा। आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? नहीं दादा। जे एक भाई ला भाई से लड़वा देस, एक बाप के निगाह में एक बेटा ला नीचे दिखा देस। दादा। आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? तोर बर मैं का करेंव? अपन हाथ में घाव करेंव। घानी कस बइला फंदा गेंव भांचा, चारों मुड़ा दंदा गेंव दादा। चुप कर मामा। अरे मैं तो तोला सगे मामा समझत रहेंव। हाय बर मैं तोर सगेच मामा हों भांचा। तोर दाई बड़े, मैं छोटे हों गा। मगर तैं? मगर तैं शकुनी निकलेस मामा, शकुनी। मैं तोर कपिला मामा हंव भांचा। जेन कौरव अउ पांडव के युद्ध करा के कौरव के विनाश चाहे। नहीं भांचा। तोला तो ए खेल के अवश्य सजा मिलही मामा। तोरे बनाव के बर सोचे। तोला ए खेल के अवश्य सजा मिलही। ये दाई। एती आ मामा। ये दाई। ये दाई। मत मार भांचा, मैं तोर पाँव परंव भांचा। कूद मामा। मत मार ना गा। जितना चाहे कूद, ताकि तहूं ला पता चले कि एक परिवार तोड़े से का होथे। नहीं भांचा, मैं तोर पाँव परंव मामा। ये दाई। मत मार ना भांचा, मत मार ना गा। मजा आथे मामा, मजा आथे। मजा नइ आत भांचा, कस के अगिया आथे। अरे आज तो तैं मोर घर ला लड़वाहस। ये दाई वो। कल ये पूरा बस्ती ला लड़वाबे। नहीं भांचा। तोर इही सजा हे मामा। ये दाई। एती आ मामा। भांचा। ये दाई, ये दाई। जे कला नइ मारना तू कला बदा बद मारता टोना। लगथे हंटर तोर सजा नोय। ये दाई। अरे तोर जइसे मामा ला तो दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं हे। ये दाई वाह। तोर जइसे मामा ला ये दुनिया से मिटा देना ही अच्छा। नहीं भांचा, मैं तोर पाँव परंव भांचा। बचा सकथस ते अपन आप ला बचा ले मामा। नहीं भांचा। बचा सकथस ते अपन आप ला बचा ले मामा। बचाओ, सब कोई मिल के मोला बचाओ मोर दाई हो। बचाओ दाई, बचाओ हो। बचाओ दाई। जीतूलाल, शांत हो जा मोर भाई। तोर जइसे भारत भूमि के वीर जवान ला अइसन काम करे में शोभा नइ दे मोर भाई। आखिर में हमर मामा जी हे, इही मामा जी अगर दुनिया में जिंदा रही, ते दुनिया ला सीख दिही कि काम करे से का परिणाम मिलथे। क्रोध त्याग के शांत हो जा मोर भाई, शांत हो जा जीतूलाल। भांटो। ओए। भांचा मोला बंदूक में धुंक दिही भांटो। अरे नहीं धुंके रे। ते मोला कइसनो करके बचा ले भांटो। बांच गेस रे, बांच गेस। नी भांचा मोला गोली में धुंक दिही भांटो। अरे मोर रहत अइसन गलत काम नहीं करे रे। मैं एके झन तोर सहारा हंव भांटो। ओकरे सेती बचात हंव रे। ते मोला कइसनो करके बचा ले भांटो। बांच गेस रे, बांच गेस, बांच। मोर खातिर ते भले मर जा भांटो। वाह रे, वाह रे, कइसे ते मोला दुर्गा देवी बना हस रे? जे डहर नहीं ते डहर लुकाथे भैया। जगह देख के खुश रहेंव भांटो। हाँ, तो तोला इही डहर जगह मिलिस हे ना। जिही कर पोंडा दिख गे, तिही म खुसर गे। हाँ, गोली लगे त भांटोच ला लगे का? वाह रे। चल, निकल डरपोकना गतर के। ले टांग। छोटू लाल, अरे मोर रहत ले तोर भांचा अइसे गलत काम नइ करे रे बाबू। तोर प्राण बांच गे, तोला जीवन दान मिल गे। मगर हाँ, जाके एक बार तोर भांचा के दंडवत प्रणाम कर ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। ये पुष्पराज कभी झुकेगा नहीं साला। झुकहूं भांटो, झुकहूं दादा, झुकहूं। हाँ, वही ल कहा। झुकहूं, नी त मोला गोली म धोकही फेर वो। जा, जा, जा। झुकहूं। जा, मत डर्रा, मत डर्रा, जा, जा। अउ हाथ ल उबाथे अउ। अरे तो ओकर बंदूक ल धरे हे त नो हे का? भांटो। ओए? ते मोला कइसनो करके बचास भांटो। कइसे करबे रे बाबू, सियान के ओतना कर्तव्य होथे रे। अउ तोर सेती मैं बांचे हंव भांटो। हाँ, हाँ, बांच गे, बांच। त मैं बांचे हंव त सोचे हंव। अरे, का सोचेस रे? मैं तोर बंदूक में धुकूं, नहीं, तोर दंडवत प्रणाम करूं भांटो। हाँ। तोर दंडवत प्रणाम करूं। तोर विचार। हाँ। हाँ, हाँ। ले, खुशी रह रे। चल जा, अंदर डहर जा। हेमंत। बाबूजी। जीतूलाल। हाँ बाबूजी। अरे आज एक ठो मैं बहुत बड़े अंधियार में फंस गेंव बेटा हो। का बात के बाबूजी? बात ये हे, जतना बेर ले हम सब परिवार एक साथ मिलेन ना, ओतना बेर ले तुंहर साथ में ये लड़की मन ला देखथों, ये लड़की मन के बारे में मोला कुछ बता सकथस बेटा? बाबूजी। हाँ। बात अइसे हे बाबूजी। कइसे? जब हिंदुस्तान अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मारे गे बाबूजी। ओहो। ये लड़की अकेली अउ अनाथ होगे बाबूजी। ये बोलथे कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ, वहाँ जाके रोजी मजदूरी करके कमा खा लूँ बोलिस बाबूजी। तो साथ लेके आंव बाबूजी। अच्छा करे बेटा, अच्छा करे जीतूलाल। का हे, जाने अनजाने में तोर या तोर नौजवान से बहुत बड़े भूल होय हे बेटा, जेमे एक निर्दोष माँ बाप मारे गे। एमे तुमन ला बहुत बड़े पाप लगे हे जीतूलाल। अउ ए पाप के प्रायश्चित करे के एक उपाय बतात हों बेटा। का उपाय हे बाबूजी? ए लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हों जीतूलाल। जइसे तोर आशीर्वाद बाबूजी। हेमंत। हाँ बाबूजी। तैं ए लड़की के बारे में बता सकथस बेटा? हाँ बाबूजी। बाबूजी। हाँ। ए माता रानी के पुजेरिन हरे बाबूजी। अच्छा। एकर भक्ति में वो शक्ति रहिसे। हाँ। जेकर से दुनिया ला मैं देखे के काबिल हों। ए मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बनइस। यहाँ तक बाबूजी, ए जो सरी जमीन जायदाद जे बिके हुए रहिस ना, ओला वापस लाए में एकरे हाथ हाबे बाबूजी। ओहो, ए तो एक साक्षात देवी के मूरत हे बेटा। जइसे भी समझस बाबूजी। हेमंत। हाँ। तोर लिए दुनिया अंधियार रहिसे, तोला दुनिया देखे के लायक बना दिस। हाँ बाबूजी। पढ़ा लिखा के नौ साक्षर बना दिस। हाँ बाबूजी। यहाँ तक से मोर हाथ से उतरे दौलत ला फिर से मोर हाथ में ला के सौंपे के प्रयास करिस। हाँ बाबूजी। ए तो एक लक्ष्मी के स्वरूप हे बेटा। ए लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हों हेमंत। का ए बुढ़ापा में, का ए बुढ़ापा में मोर आशा पूरा हो सकथे बेटा हो? बाबूजी, ए तोर आशा आशा नहीं रहय बाबूजी, बल्कि आज विश्वास में बदलही। आज दोनों भाई तोर चरण छू के, अउ इही धरती माँ के धुर्रा ल उठा के, ए लक्ष्मी के मांग में सिंदूर भरत हे। खुश रहा बेटा हो, खुश रहा। खुशी रहा दाई, खुशी रहा। चलो अंदर चलो। मोर सन कोनो नी गोठियाथे, मोर सन करिया कुकुर तक नी गोठियाथे। सब अपन अपन खोली म जा खुसर गे बिचारी बिचारा मन। मोर सन कोनो नी गोठियाथे। जा तो दाई, आज बर देख ले वो, काली बर तुंहर गाँव नी आंव बहिनी। आज बर देख ले, ये दुनिया म मोर कोनो नइ हे दाई। जा तो मोर घर जा तो दाई हो। ये कोनो तो रुक जाव कहा वो, का हो दाई हो, कोनो रुक जाव कहा हो त मत कहा वो। ते कले का करे बर रोको, ते कले मोर घरे जाहूं दाई। कोनो चुप कराव वो। का होय दाई हो, कोनो चुप कराव चाहे मत कराव वो। ते कले कतिक बेर ले रोहूं, ते कले टार में ही चुप्पे हो जाथों। छोटू लाल। काय? कहाँ जात हस रे? मैं मोर घर जात हों दादा। अरे काबर रे? अब तुंहर घर के खाना मोर नी पचाथे अब। अरे कब ले कइसे रे? भांचा तोर आघू मोर भदाभद मारथे। हाँ। अउ ते खड़े खड़े टुकुर टुकुर देखत हस। काबर फालतू अइसने अपलोक लगात हस रे? आज भांचा तोर आघू मोर मार दिस भांटो। हाँ। ये दुनिया में का चीज रहूं भांटो? अरे कइसे कर डरबे रे? तुंहर गाँव सुक्खा तरिया म कूद के मर जाहूं। अरे इहाँ बरसात के मौसम में कोई जगह के तरिया खाली नहीं हे रे। हम सरपंच ला बोल के अलग से कोड़वा लेबो। अरे देख रे भइया, रिस खाय बुध ला बुध खाय परान कथे, हो सकथे रिसे रिस में कुछ के कुछ कर बैठबे, बहुत बड़े अपराध हो जाही। ओकर ले यार भइया। मैं नहीं आंव का? अरे आ गा या। नहीं आंव कहि देंव ना। अलकरहा पानी वाला हस रे। मैं निपानी वाला हूँ यार। अच्छा, निपानी वाला हस, ओकरे सेती बानी ते हे। देख छोटू लाल, एमन लइका जात हे। अउ लइका जात मन कुछ गलती कर भी दिस होही, त ओकर सेती मैं माफी मांगत हूँ। अरे यार भइया, अरे आ गा या। लट्टे पट्टे लहुटत हों, महा मुश्किल से माने हों। मैं कहाँ जात रहेंव, कहाँ, मोर खुद ला पता नहीं रहिसे। मैं एकदम घुसेलहा टाइप के आदमी हरों। ले देख, महा मुश्किल से जात हों मैं, ले देख, मान के आत हों मैं। काला नहीं आबे रे बाबू, कुकुर गंगा जाही पतरी ल कोन चाट। अलकरहा बोलथे सारा ह गा। भांचा मन के जूठा पतरी ला मैं नी चाटहूं भांटो, त ते थोरे चाटबे गा। हाँ, हाँ, का हे भांचा भचरा मन ह साक्षात गंगा गोदावरी गा। हाँ। ओकरे जूठा ओकरे चरण में तरन धोना, अउ कहाँ दुनिया में गंगा गोदावरी खोजबे ले आ। हाँ, हाँ। छोटू लाल। भांटो? वो? ए भांचा मन गंगा गोदावरी गा? हव गा, गंगा गोदावरी हे। त मैं कन चड्डी बनियान ला धर के आत न हूँ। वाह रे। तेरे कहीं के नहाए वाला हे रे। त गा। एती आ बाबू। हाँ, हाँ। देख छोटू लाल। हाँ, हाँ। एक घर में तेहा बचपन से हवस, हाँ, हाँ। एक घर ला छोड़ के जात हस, हाँ। तोला देख के मैं हूँ, मोला देख के ते हवस, हाँ। अउ ते चल देबे त तोर बिना मोला अच्छा लागही जी? नी लागे गा। नी लागे नहीं भाई। हाँ, हाँ। अउ मैं तोर आदत ला अच्छी तरह से जानत हूँ। हाँ। कहाँ जहाँ कहीं अच्छा अच्छा कार्यक्रम होत रहिथे, वहाँ बढ़िया बढ़िया बोलत रहिथस। हाँ। अच्छा अच्छा नाच गान करत रहिथस। हाँ। हमर घर यहाँ खुशी के माहौल हे, घर में दू दू झन बहू आगे, अउ ये खुशी के माहौल में ते घर छोड़ के जात हस, ये अच्छा बात नोहे। अउ तोर आदत ला जानत हों ना, तो ये हमर घर खुशी के माहौल हे, ये खुशी के माहौल में कुछ बोले के विचार हे, बोल छोटू लाल। भांटो, ओए। ते मोला बोले ल कहाथस। हाँ, हाँ, हाँ। त मैं बोलत हों भांटो। बोल रे, बोल रे, बोल रे। हमर गंवई गांव में हाँ। बर बिहाव होथे। अच्छा। ते ममा ससुर, हाँ। नहीं ते कुरा ससुर, हाँ, हाँ। बहू मन के मुड़ी ल ढांकथे भांटो। अरे हाँ रे। ते कथे, ते बहू मन के मुड़ी ल ढांक देते भांटो। वाह, ते एकरे बर रोथस रे? नी रोथों। हाँ, मत रो, मत रो। अच्छा ख्याल करे। अउ देख, सियान होके बात हे, मोर दिमाग के नहीं आत रहिसे। एक काम करे, तोर बेग ल दे। ये दे। मैं जल्दी बीजे घर ले आत हूँ, दू ठन लुगरा धर के, ओकर बाद बहू मन के मुड़ी ल ढांक देबे। हाँ। या, ये कैसे गरू लागथे? या। कस रे छोटू लाल? काय गा? तोला हमर घर कहींच नहीं मिलिस होही रे। कैसे? या तोर दीदी के लुगरा ल धर के भागत हस। नहीं गा। त ये कैसे तोर बेग में आ गे रे? वाह, ले रहे हो ते आप। अरे, वाह, कब के बने जाने बरोबर ले डरे रहे जी। ते हॉस्पिटल में रहे तब के। कैसे रे? सियान मन कथे। का? ससुराल में कुछ हो जाथे। हाँ। ते मइके लुगरा लानथे कहिके। अरे। मैं तोला हॉस्पिटल में पड़े देखेंव। का सोचे? का ठिकाना भांटो के कहिके। हाँ। दू ठो लुगरा ले डरे रहेंव भांटो। वाह रे चौतरा, अच्छा चौतरा ही चले रहे रे। हाँ। भांटो तो अस्पताल में भर्ती हे। का ठिकाना, बांचिस ते बांचिस, अउ कोई नहीं बांचिस त। हाँ। अभी असन हाथ में पैसा हे, दू ठन लुगरा ल धर लेथों। हाँ। एक ठो दीदी ल पहिरा दूं, एक ठो भांटो ल ओढ़ा दूं, कहिके सोचे रहबे ना? ये ते कहाथस भाई। अच्छा, ते नहीं कहाथस? हाँ, हाँ, हाँ। ये तोर सोचे। हाँ। देख छोटू लाल, हम ऐसे काकरो कोई बिगाड़ नहीं करे रहेन ना, भगवान हमला जैसे के तैसे राख दिस रे। तभे मोर दोनों लुगरा बांच गिस गा। अरे, हाँ। ते काबर अबिरथा जाय? हाँ। इही लुगरा म बहू मन के मुड़ी ल ढांक दे। दे, अलवा जलवा लुगरा म बहू मन के मुड़ी ल ढांक देथों। हाँ, हाँ, अलवा जलवा नहीं हे रे, बढ़िया हे। इही ले रहे हों, पीला कलर के ला। अरे, बढ़िया नरम हे रे। हाँ। वाह, एक के कलर के दोनों ठन हे। ये लुगरा बने नरम हे भांटो। हाँ, बढ़िया नरम हे। बहू मन ला मुलायम लागही। हाँ, हाँ, हाँ। भांटो। वो? ये लुगरा में दोनों बहू ल बने खुलही गा। वाह, बढ़िया चुक चुक ले खुलही रे। तभे हमर दोनों बहू एक कन फूलही। हाँ। ये बहू, ये देखो दिया हूँ, काले चुप बैठहू, मैं हा तोर मामी ससुर हों दाई। मामी ससुर हों दाई, मामा ससुर कहे छोड़ दे, बेईमान ह मामी ससुर लगा हे। हाँ, हरों ससुर तोर मामा, तोर मामा ससुर हों दाई। ये आय बाय ल हेरहू, अउ ये दे ला पैरहू। ले उचहू, विही डहन घुचहू, अउ आधा बही पहिने तेल पूरा बही पहिनहू। ये बड़की माँ, सुनो तो, ये देखो दियाओ तो, काले चुप बैठो तो, मामा ससुर का बनी सकेल के बैठथे दाई। आगा आगा करके तोर भांचा बोल छुकुंडा दे। आई छुआ गे। अउ देख तू उलन गे। आई बन गे तो बन गे। आई थूथी थूथी दाई। हाँ। करहा छुआ गे। हाँ। अब बन गे, बन गे। नहीं तो ओकर मुड़ी फूट जातिस, तेऊ देखो देखो हो जातिस। का? ये भांटो। आय? ये बहू गिर गे ते कन उठा देंगा। वाह। तोला ओकर तीर में नहीं आना हे, वो खुद उठ जाही। अब छूबे नहीं करों। हाँ, बिल्कुल नहीं छूना हे। अब छूबेच नहीं करों। हाँ, हाँ। मर जाहूं तब ले नहीं छुओं। बिल्कुल मत छूबे। देखो दाई, मैं तुमन ला बिक्कट तपे हों वो, सरापा बखाना देखो ही, त खेत खार, नंदिया नरवा, तरिया डबरी म सरापा बखाना मत दुहू दाई। सरापा बखाना देच के होही, ते घर में बखानहू, उहू कब, कोनो नी रही तब। ले खसुरा खसुरा, ले उचो तो, विही डहन घुचो तो। छोटू लाल। भाटो। देख तो हमर गांव के हमर भैया मन, बहिनी मन, दाई मन सब का कहाथे। का कहाथे गा? जे छोटू लाल ए घर ला बर्बाद करिस। हाँ। ओला फिर से घर में राख लिस। हाँ। और ओकर आदत खराब हे, कभी न कभी ये घर ला बर्बाद कर सकथे करके। हाँ, हाँ। मोला विश्वास हे। हाँ। मोर परिवार ला विश्वास हे। हाँ। कि छोटू लाल धक्का खाए हुए आदमी अब दोबारा अइसन गलत काम नहीं करे कहिके। हाँ। यहू मन ला विश्वास दिला दे भाई। हाँ। ताकि यहू मन ला विश्वास हो जाए छोटू लाल। ए तिरंगा झंडा हे भैया, ए तिरंगा झंडा के कसम खा के कहि दे कि आज से अइसन गलत काम नहीं करूं। भाटो। हाँ। ये तिरंगा झंडा के कसम खा के कहात हों भाटो। हाँ। कि आज के बाद अइसन गलत काम नहीं करों। बिल्कुल। ध्वजा विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। बोल भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। महात्मा गांधी की जय। ये लहराबो गा तिरंगा। लहराबो छोटू लाल, लहराबो। ये लहराबो जे तिरंगा। ये भाटो। ओए। लहरे लहरे लहराबो। लहरे लहरे लहराबो। लहराबो ना तिरंगा, लहर लहर लहराबो तिरंगा, लहर लहर लहराबो। गांधी बाबा के सपना ला, गांधी बाबा के सपना ला, जगह जगह लहराबो तिरंगा। बोल भारत माता की जय। दुर्गा माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। ये भाटो। लहर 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 तिरंगा, लहर लहर।